बाध्य करना अशांत बाबू कहूची अशांत कहबी ओ घरे ठिया होए ओ रक्त पाकेट करी कहबो तो तो बहुत साथे आओ आई सके ना शांत देहरे हाथ देई देलु दे सळा बाघ लांगुरे कुराणी मारी देलु बाघ जतबले खाइला हेई से शिकार करिबो ही शिकार करिबो बाबू मारी देलु बाबू ता बापा गए ता पोटा को मारी देबो से कथा देखि के सहिबो संतीव केला मेडिसिन खाइबा दरकार नहीं ओ डाक्टर खाना जीवा दरकार नहीं नियो बाबू नियो ओ रिको मगे आनी जीवा टंका मो आपन को दउची मो निर्मल को छाड़ी दियो बाबू मो निर्मल को छाड़ी दियो आज तो बाप पाई तो ते छाड़ी देली अरे बहु जाने बापा ଆଉ ବାପାର ମନ ପୁଅ ଝିଅ ପାଇଁ କେତେ ଝୁରି ହେ ତୁ ବାପା ହେଲେ ଜାଣିବୁ ତମେ ଭାବୁଥିବ ମୁଁ ତ ଗୋଟେ ଖରାପ ମଣିଷ ତମ ବୋହୂକୁ ଖରାପ ବାଟରେ ନେଇ ଯାଉଛି ଭାଇ ସେ ମୋରି ବୋହୂ ଭଳିଆ ଲାଗେ ମୁଁ ଭାବିଥିଲି ସେ ମୋ ପାଖରେ ରହୁ ହେଲେ ସେ ଶ୍ୱଶୁରକୁ ଭଲ କରିବା ପାଇଁ ସେ ଭିକ ମାଗି ସେ ଟଙ୍କା ଆଣିଛି ସେ ଟଙ୍କା ମୁଁ ନେଇପାରିବିନି ଭୁଲିଯିବି ମୋ ଟଙ୍କା ସେ ଟଙ୍କା ମୋର ଦରକାର ନାହିଁ ତମେ ସେ ଟଙ୍କାରେ ଔଷଧ କିଣିବ ମୁଁ ଭାବିନେବି জীবনের কিছু পুণ্য করেছি বলে